आहो कैसे कैसे पैसा जुटा के पढ़ाई के पढ़ेला घर गाँव दोस्तन व्यवहार दूसरे करेला। कैसे कैसे पैसा जुटा के पढ़ाई के पढ़ेला घर गाँव दोस्तन व्यवहार दूसरे करेला। जिके जिया रटत रटत खाना दाना अब नहीं घोटाला। खुली तो माई किस्मत के ताला सरकारी नौकरी हमके दिलाला। ए सरस्वती माई कुछ न सुझाला सरकारी नौकरी हमके दिलाला। म्यूजिक बाय राजा शर्मा। दिनों दिन एज बढ़ता हमके माई बाबूजी के टेंशन चढ़ता टेंशन भारी पड़ता। का कहिए माई गरीबी ढेर रोता जवाना माई किस्मत के ताला सरकारी नौकरी हमके दिलाला। ए सरस्वती माई कुछ न सुझाला सरकारी नौकरी हमके दिलाला। म्यूजिक बाय राजा शर्मा। हो छोट भाई और बहिन आज लेना खुशी नहीं कपड़ा दिहनी किन कैसन हवे मोर तकदी। आहो पढ़ल लिखल बानी तो मिलत नइखे काम हो धन संपत्ति नइखे की बेची खोल दी दुकान हो। राजेश मनीष शरम के मारे एक दूसरे से नजर मिलाला। खुली तो माई किस्मत के ताला सरकारी नौकरी हमके दिलाला। ए सरस्वती माई कुछ न सुझाला सरकारी नौकरी